कहने लगी मदन सेन से एक बात के माध्यम से, क्या कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। वाह, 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 वाह। वाह, वाह तो करो। वाह, वाह। क्या बात है जी, बड़े सुस्त बैठे हो। न्यू मत बैठो जी, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी तालियां ऐसी लगती हैं जैसे जापे वाली के गूंद लगता है। तो इसलिए मीठी मीठी ताली बजाते रहो। तो वो रानी कहने लगती है मदन सेन से कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। आहा। और अगर थोड़ी सी जवानी तुम रखते हो तो थोड़ी सी जवानी हम भी रखते हैं। कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। अच्छा। छोरे, कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। हाँ। और भगवान करे, खुदा करे, तू अगले जन्म में नहीं, इसी जन्म में, इसी जन्म में मेरे जैसी पूरी एक दर्जन लड़कियों का बाप होगा। ओए होए, तो भगवान करे तेरा कहना सच्चा हो। बिल्कुल। भगवान करे तेरा कहना सच्चा हो, और जो मुझे बाप कहे वो तेरा ही बच्चा हो। अच्छा। हाँ। ओए, कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और क्षमा तिवारी से ज्यादा पंगे लेगा ना तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर छोरी, निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। हाँ। नींबू में रस बेशक नहीं हो पर बीज जरूर पावेगा। ओए, कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। अच्छा। कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। ओए होए। और तेरे जैसे हमने छोरों को अंगूठे पे नचा रखा है। अंगूठे पे? अंगूठे पे। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। अच्छा। ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। हाँ। और ये जो भाई बैठे हैं ना, ये शर्म कर रहे हैं मेरी और मेरे गुरुजी की। हाँ। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओए! हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे छोरों को, तेरे जैसे छोरों को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये मैं भी कुछ नहीं बोल सकता। तो छोरी, के तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। हाँ। और मेरे और इनके जैसे कितने के तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। एक तो नीचे बैठ के जान की, एक ऊपर लेट के जान की। तो नीचे तो वे पति पत्नी बैठे, ऊपर म्हारे इस बरगा ताऊ लेट रहा। तो थोड़ी देर में वा जो पत्नी थी अपने पति तै बोली, सुनो हो जी। बोल्या, हाँ सुनाओ। नक मेरे तो ना आज सर में दर्द है। बोल्या, अच्छा, सिर में दर्द सै? उरा नै पकड़ पकड़ के उसका सिर न्यू कर दिया। बोली, हाँ, अब तो आराम सा है। थोड़ी देर में बोली, जी मेरे तो गले में भी दर्द है। बोल्या, अच्छा, गलो कर। उरा नै पकड़ के गला उसका न्यू कर दिया। बोली, हाँ, अब तो गले में भी आराम सा है। थोड़ी देर में बोली, जी मेरी तो टुंडी में भी दर्द है। बोल्या, अच्छा, सुंडी कर। उरा नै सुंडी भी चूस बगाई।